नमस्कार बंधुकोण, आज हूँ गुरुवार मे 15 तारिख। चलतु नजर पकाइबा किछि गुरुत्वपूर्ण खबर उपरे। मे 15 तारिख अर्थात आज हूँ पीएम आवास योजनार पंजीकरणर शेष दिन। एबे सुधा 35 लाख लोक पंजीकरण कर सारे। तेबे पंजीकरण अवधि पर अधिकारी माने घर घर बुली योग्य हिताधिकारी को चिन्हट करेंगे। मोट 3टी पर्यायर सर्भे हेब। जांच हेबा परे सर्भे ठीक अछि कि नहीं जना पड़िबो। पंचायतीराज मंत्री रवि नायक यही सूचना देइछंती। सर्भे अवहेला हेले अधिकारी विरोध में दृढ़ कार्यानुष्ठान नियाजिबो बोली मंत्री तागिद करिसेंती। सर्भे सरिबा परे केंद्र सरकार पाखकु चूड़ांत तालिका पठाजिबो। केंद्र सरकार अर्थ देला परे राज्य सरकार निजर अंश देबे बोली मंत्री कहिसेंती। परवर्ती खबर आसुची बात्या शक्ति। मे मासरे बात्या भय। बंगोपसागर रे सृष्टि होइथिबा बात्या जदि बात्या सृष्टि हेबो तेबे ना रखाजिबो शक्ति। श्रीलंका एहार नामकरण करिबो। मंगलवार भारतीय पाणीपाग विभाग कहिछि जे दक्षिण पश्चिम मौसुमी वायु दक्षिण बंगोपसागर, दक्षिण अंडमान सागर, निकोबर द्वीपपुंज और उत्तर अंडमान सागर किछि अंशरे सक्रिय रहिछि। सेहिपरि बंगोपसागर रे गोटिए बात्या दाना बांधिबार संकेत मिलिछि, हेले एहा निश्चिंत होई नाही। मंगलवार आईएमडी कहिछि अंडमान सागर उपरे गोटे घूर्णिबलय समुद्र पतनरु 1.5 किलोमीटर और 7.6 किलोमीटर मध्य रहिछि। एहार मुह दक्षिण पश्चिम दिग आड़े रहिछि। गोटिए घूर्णिबलय उत्तर पश्चिम उत्तर प्रदेश उपरे और आउ गोटिए पश्चिम राजस्थान उपरे केंद्रीभूत होइछि। स्थानीय पाणीपाग विभागर तथ्य अनुसार आसंता 16 रु 22 तारिख मध्य गोटे लघुचाप पूर्व केंद्रीय बंगोपसागर सृष्टि होई पारे। यह घनीभूत हेबार आशंका यथेष्ट रहिछि। संभवतः यह बात्यारे मध्य परिणत होई पारे। बांग्लादेशी पाणीपाग विशेषज्ञ मुस्ताफा कमल पालास चेतावनी देइछन्ति जे बंगोपसागर उपरे गोटिए बात्यार आशंका रहिछि। 16 रु 18 तारिख मध्य गोटे घूर्णिबलय सृष्टि हेबो। एहा परे एहा 23 रु 28 मध्य घनीभूत होई बात्यार रूप नेबो। पाणीपाग विशेषज्ञ कहिबा कथा जे जेहेतु अंडमान सागरर उपरी भागरे घूर्णिबलय उपस्थिति रहिछि तेणु 16 रु 22 तारिख मध्य लघुचाप सृष्टि होई पारे। एहा बात्यारे मध्य परिणत होई पारे। बात्या सृष्टि हेले एहा ओडिशा और पश्चिमबंग मध्य बांग्लादेशर कुलना और चट्टग्राम मध्य लैंडफॉल करि पारे। घूर्णिबलय किंबा लघुचाप सृष्टि हेबा परे ए संपर्क रे पूर्वानुमान कराजिबो बोली आईएमडी कहिछि। परवर्ती खबर 3 सप्ताह परे बीएसएफ जवान को छाड़िला पाकिस्तान। बीएसएफ जवान को छाड़िला पाकिस्तान। अट्टारी वाघा सीमा देई भारत फेरिले। पाखापाखि 20 दिन पर फेरिले पूर्णम कुमार। भूल रे पाकिस्तान सीमा को पलाई जाइथिले जवान। अधिकारी माने कहिसंति जे 23 एप्रिल असावधानता बसत अंतर्जातीय सीमा पार करिबा परे पाकिस्तान रेंजर्स द्वारा अटक रखा जाइतिबा सीमा सुरक्षा बलर जवान पूर्णम कुमार साहू बुधवार सकाळे भारत फेरिछंती। सकाळ प्राय 10:30 समय रे अट्टारी वाघा सीमा देई जवान को भारत फेराई दिया जाइथिला। मे 7 तारिख रे पाकिस्तान एवं पाक अधिकृत काश्मीर रे आतंकवादी भित्तिभूमि विरुद्ध रे भारतर ऑपरेशन सिंदूर परे सीमारे परिस्थिति को आहुरी तीव्र कर देबा परे भारत एवं पाकिस्तान मध्य रे मे 10 तारिख रे दुई देश मध्य उत्तेजना कमिबा परे उभय देशर सेना अधिकारी मध्य रे पुणी थरे बैठक करी जवान को अणा जाइछि। परवर्ती खबर मुख्यमंत्री को बड़ घोषणा। बेरोजगार को मिलिबो नियुक्ति सुजोग। मुख्यमंत्री मोहन चरण माझी मंगलवार मयूरभंज विषयी ठारे जिलार विभिन्न ब्लॉक पाई 400 कोटी रु ऊर्ध्व टंकार विभिन्न उन्नयनमूलक प्रकल्पर शुभ उद्घाटन और भित्ति प्रस्तर स्थापन करिसेंती। एही अवसर रे मुख्यमंत्री जिलावासी पाई एक बड़ घोषणा करिसेंती। मुख्यमंत्री कहिसेंती जे केंद्र सरकार सहयोग रे ओडिशा रे शिल्पायन क्षेत्र रे व्यापक अभिवृद्धि घटिबा पाई जाउछि। आम सरकार राज्यर प्रत्येक जिले रे शिल्प प्रतिष्ठा पाई लक्ष्य रखिसेंती। उत्कर्ष ओडिशार अपार सफलता आम पाई एही नुआ सुजोग आनिछि। समग्र ओडिशा रे व्यापक शिल्पायन संभावना सृष्टि होइछि। मयूरभंज जिले में मध्य आगामी दिन में अनेक शिल्प प्रकल्प स्थापन हेबो। जिले में 10,000 कोटी टंकार शिल्प प्रतिष्ठा हेबो। एही शिल्पायन जिलार विकास को द्विगुणित करने सहित जिलावासी रोजगार और नियुक्ति पाई व्यापक सुजोग आनिब बोली मुख्यमंत्री कहिथिले। वर्ष वर्ष धरी लोकंक आपत्ति अभियोग सरकार और जनप्रतिनिधि माने शुणु नथिले। सेथिपाई निर्वाचित लोक प्रतिनिधि माने सीधासळख भाबे लोकंक अभियोग शुणुचंती और तार समाधानर व्यवस्था करूछंती। ओडिशार विशेष करी ग्रामांचलर महिला माने आज आर्थिक दृष्टिकोणरू सशक्त और स्वावलंबी होइछंती। ओडिशार ग्रामांचलवासी आर्थिक अभिवृद्धि पाई निश्चिंत रूपे एक भल समय आसीछि बोली से कहिसंती। 2036 सुधा एही सबु लक्ष्य हासिल करिबा पाई आमे 36टी स्पर्श कार्यक्रम प्रस्तुत करिछु।
ଏହାକୁ କୁହାଯାଉଛି 36 ପାଇଁ 36। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଓଡ଼ିଶା ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟରେ ସିବିଏସ୍ଇ ମାଟ୍ରିକ ଓ ଦ୍ୱାଦଶ ପରୀକ୍ଷାରେ ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ। ନବୀନଙ୍କ ହାତରେ ତିଆରି ଅନୁଷ୍ଠାନ ଓଡ଼ିଶା ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ସିବିଏସ୍ଇ ମାଟ୍ରିକ ଓ ଦ୍ୱାଦଶ ପରୀକ୍ଷାରେ ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି। ଦଶମ ଶ୍ରେଣୀରେ ପାସ୍ ହାର 91.8%କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। 1062 ଜଣ 90%ରୁ ଅଧିକ ନମ୍ବର ରଖି ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଛନ୍ତି। ସେହିପରି ଦ୍ୱାଦଶ ଶ୍ରେଣୀର ବିଜ୍ଞାନରେ 72.05%କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଥିବା ବେଳେ ବାଣିଜ୍ୟରେ ପାସ୍ ହାର 77.60%କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁଣି କମିଲା ସୁନା ଦାମ, ଗ୍ରାହକଙ୍କ ପାଇଁ ଆଶ୍ୱସ୍ତି। ମେ 14 ବୁଧବାର ସୁନା ଦର କମିଛି। 24 କ୍ୟାରେଟ ସୁନା ଦାମ 10 ଗ୍ରାମକୁ 96,060 ଟଙ୍କା ରହିଛି। ଗତକାଲି 96,600 ଟଙ୍କା ଥିଲା। ଏଥିରେ 450 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ହୋଇଛି। 22 କ୍ୟାରେଟ ସୁନା ଦର 10 ଗ୍ରାମକୁ 88,050 ଟଙ୍କା ରହିଛି। ଗତକାଲି ଏହା 88,550 ଟଙ୍କା ଥିଲା। ଏଥିରେ 500 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ହୋଇଛି। 18 କ୍ୟାରେଟ ସୁନା ଦାମ 10 ଗ୍ରାମକୁ 72,040 ଟଙ୍କା ରହିଛି। ଗତକାଲି ଯାହା 72,450 ଟଙ୍କା ଥିଲା। ଏଥିରେ 410 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ହୋଇଛି। ରୂପା ଦାମରେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ। 100 ଗ୍ରାମ ରୂପା ଦାମ 10,900 ରହିଛି। ଗତକାଲି ଯାହା 10,900 ଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରୁଷରୁ ଅଧିକ S-400 କିଣିବ ଭାରତ। ପାକିସ୍ତାନ ବିରୋଧରେ ଭାରତର ସାମରିକ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଅପରେସନ ସିନ୍ଦୁରରେ S-400 ସଫଳ ପ୍ରଦର୍ଶନ ପରେ ଭାରତ ଆକାଶ ପ୍ରତିରକ୍ଷାକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ରୁଷ ଠାରୁ ଅଧିକ S-400 ସଫଳ ପ୍ରଦର୍ଶନ ପରେ ଭାରତ ଆକାଶ ପ୍ରତିରକ୍ଷାକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ରୁଷ ଠାରୁ ଅଧିକ S-400 କିଣିବାକୁ ଅନୁରୋଧ କରିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ପାକିସ୍ତାନୀ କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ଓ ଡ୍ରୋନ୍କୁ ଅଟକାଇବାରେ ବାୟୁ ପ୍ରତିରକ୍ଷା ପ୍ରଣାଳୀ S-400 ଘାତକ ପ୍ରମାଣିତ ହୋଇଛି। ତେଣୁ ଅଧିକ S-400 କିଣିବା ପାଇଁ ଭାରତ ସରକାର ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ଭାରତୀୟ ସେନାରେ ପୂର୍ବରୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମ ଥିବା ରୁଷ ନିର୍ମିତ S-400 ସିଷ୍ଟମ ସାମ୍ପ୍ରତିକ ସଂଘର୍ଷ ସମୟରେ ପାକିସ୍ତାନ ଦ୍ୱାରା ଛଡ଼ାଯାଇଥିବା କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ଏବଂ ଡ୍ରୋନ୍କୁ ନିଷ୍କ୍ରିୟ କରିବାରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥିଲା। ଆକାଶ ମାର୍ଗରେ ପଶ୍ଚିମ ସୀମା ପାରରୁ ବିପଦର ମୁକାବିଲା କରିବାରେ ଏହି ପ୍ରଣାଳୀ ପ୍ରଭାବଶୀଳତା ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି। ତେଣୁ ଦେଶର ଆକାଶ ପ୍ରତିରକ୍ଷା କ୍ଷମତାକୁ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଅଧିକ S-400 କିଣିବା ପାଇଁ ଭାରତ ସରକାର ରୁଷକୁ ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି। ରୁଷ ମଧ୍ୟ ଏହି ଅନୁରୋଧକୁ ମଞ୍ଜୁର କରିବାରେ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ରୁଷ ନିର୍ମିତ S-400କୁ ଭାରତରେ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର କୁହାଯାଏ। ବିଶ୍ୱର ସବୁଠାରୁ ଉନ୍ନତ 600 କିଲୋମିଟର ଦୂର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଟ୍ରାକ୍ କରିବାରେ ଏବଂ 400 କିଲୋମିଟର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରେଞ୍ଜରେ ସେଗୁଡ଼ାକୁ ଅଟକାଇବାରେ ଏହା ସକ୍ଷମ। ଭାରତ 2018ରେ 5ଟି S-400 ଆକାଶ ପ୍ରତିରକ୍ଷା ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ ରୁଷ ସହିତ $5.43 ବିଲିୟନ ଚୁକ୍ତି ସ୍ୱାକ୍ଷର କରିଥିଲା। ପାକିସ୍ତାନ ଏବଂ ଚୀନରୁ ଆକାଶମାର୍ଗ ବିପଦର ମୁକାବିଲା କରିବା ପାଇଁ 2021ରେ S-400କୁ ପଞ୍ଜାବରେ ପ୍ରଥମେ ମୁତୟନ କରାଯାଇଥିଲା। ଏହି ଶତ୍ରୁ ପକ୍ଷର କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ଓ ଡ୍ରୋନ୍କୁ ନିଷ୍କ୍ରିୟ କରିବା ସହ 4 ପ୍ରକାରର କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ନିକ୍ଷେପ କରିବାରେ ସକ୍ଷମ। S-400 ବିମାନ ଡ୍ରୋନ୍, କ୍ରୁଜ୍ କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ଏବଂ ବାଲିଷ୍ଟିକ୍ ପ୍ରୋଜେକ୍ଟାଇଲକୁ ଅଟକାଇ ପାରିବ। ଏହାର ଉନ୍ନତ ରେଡାର ଏକାସଙ୍ଗେ 100ରୁ ଅଧିକ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଟ୍ରାକ୍ କରିପାରେ। ତେବେ ପାକିସ୍ତାନ ଡ୍ରୋନ୍ ଆକ୍ରମଣ କରି ଭାରତର S-400କୁ ନଷ୍ଟ କରିଥିବା ଦାବି କରିଥିଲା। ତେଣୁ ପାକିସ୍ତାନର ଏହି ମିଛ ଦାବିକୁ ଖଣ୍ଡନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ମଙ୍ଗଳବାର ଭାରତୀୟ ବାୟୁସେନାର ଆଦମପୁର ଘାଟି ପରିଦର୍ଶନ କରିଥିଲେ। ପ୍ରତିରକ୍ଷା ବାହିନୀ ମଧ୍ୟ ପାକିସ୍ତାନର ମିଥ୍ୟା କାହାଣୀକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଥିଲେ ଏବଂ ଦୃଢ଼ ଭାବରେ କହିଥିଲେ ଯେ ସମସ୍ତ ଭାରତୀୟ ପ୍ରତିରକ୍ଷା ଭିତ୍ତିଭୂମି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମ ରହିଛି ଏବଂ ଯେକୌଣସି ବିପଦର ମୁକାବିଲା କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ଏହିଭଳି ଖବରର ଅପଡେଟ୍ ପାଇଁ ଆମ ସହ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରୁହନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।